रायपुर के देव विहार रायपुरा कॉलोनी म एक झन महिला के मंगलसूत्र लूटने वाला दू झन आरोपी ला पुलिस करे हवे गिरफ्तार। अंतर्राज्यीय गिरोह के दोनों सदस्य मन ला रिमांड म लेके पुलिस ह भेजे हवे ओमन ला जेल। डीडी नगर रायपुर पुलिस डहार ले चेन लूटे के घटना ला अंजाम देने वाला दो अंतर्राज्यीय आरोपी मन ला गिरफ्तार कर ले गे हे। ए संबंध में प्रार्थिया ह शिकायत दर्ज कराए रहिस हे कि डीडी नगर के अंतर्गत रायपुर की देवनगरी कॉलोनी में जब वो पैदल अस्पताल से घर जात रहिस हे, तभी दो आरोपी मन मोटरसाइकिल में बैठ के अपन चेहरा छुपाए हुए रहिन और पीछे से आके ओकर गला से मंगलसूत्र छीन के वापस भाग गे रहिन। ए संबंध में प्रार्थिया के शिकायत के बाद आसपास के क्लोज सर्किट कैमरा से जब जानकारी हासिल करे गिस, तो आरोपी मन के जानकारी होइस। पूछताछ के दौरान ये पता चलिस कि दोनों आरोपी महाराष्ट्र और मध्य प्रदेश के निवासी हैं। ओमन से मंगलसूत्र भी बरामद कर ले गे हे, जेकर कीमत करीब 1.5 लाख रुपए बताए गे हे। ये संबंध में पुलिस ह आरोपी मन से पूछताछ करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।